जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली क्रमांक 13 के प्रश्न क्रमांक 7 ला हल करके समझाहूँ। मैं आप मन ला अंग्रेजी में बताऊँ तो हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 7 ला सॉल्व करबो। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 7। ये का बोलथे, एक शाला में 15 अगस्त के दिन 300 टॉफियाँ लाई गई। ठीक है, एक शाला में, एक विद्यालय में 15 अगस्त के दिन 300 टॉफियाँ लाई गई। टॉफियाँ मतलब चॉकलेट, ठीक है, लाई गई। उनमें से 99% टॉफियाँ, ठीक है, छात्रों में बांटी गई, है ना। बची हुई टॉफियों की संख्या ज्ञात कीजिए। बची हुई टॉफियों की संख्या का करना है? ज्ञात करना है। प्रश्न ला एक बार अउ समझे के प्रयास करो। एक विद्यालय में 15 अगस्त के दिन 300 टॉफियाँ लाइस, 300 चॉकलेट लाइस, ठीक है। अब का करिस, ओकर जो लाइस ओमन ओ टॉफी के 99% टॉफी ला छात्र मन म बांट दिस, ठीक है। अब प्रश्न ये है कि बची हुई टॉफियों की संख्या ज्ञात कीजिए, कि 99% टॉफी ला बांटे के बाद के ठो टॉफी बचे हे, वोला हमर मेर पूछत हे। तो चलो संगवारी हो, वोला हमन निकाल के बताथन। तो संगवारी हो, मोर मेर जगह के कम है, ठीक है, तो आप मन का करो, ये प्रश्न ला लिख लो, ठीक है। और ये जो मैं ह बताए हूँ, जेकर नीचे में अंडरलाइन करे हूँ, वोला आप मन अच्छा से समझो, ठीक है, कि 300 टॉफियाँ लाइस हे, 99% ला बांट दिस, अउ बची हुई टॉफी के संख्या पूछत हे। तो चलो संगवारी हो, ओला निकालथन, येला आप मन लिख लो, मैं एला मिटा लत हूँ। संगवारी हो, प्रश्न ला करथन हल। तो हल लिखे के बाद लिखथन दिया गया है, ठीक है, दिया गया है। अब का का दिए गए है वोला बताओ। तो कुल लाई गई टॉफियों की संख्या, ठीक है, संख्या कतका कन टॉफी लाए हे, 300 टॉफी लाए हे, आप मन जानत हो, ठीक है। अब का लिखबो, कुल बांटी गई टॉफियों की संख्या बराबर, ठीक है, ए मैं लिखत हूँ, कतेकन हमन ह टॉफी बांटे हन, 300 टॉफी का 99%, ठीक है, अतके कन ला बांटे हन, आप मन जानत हो, ठीक है। तो अब का करत हन, हाँ, तो अब एला का करो, आप मन आगे हल करो, ठीक। एला ए मेर लिख लो, ये बराबर है, तो 300 टॉफी के 99% ला का करे है, बांटे, ठीक है। अब एला आप मन आगे करहू तो ये 300 के 300 लिखाही, का मतलब गुणा, 99 के 99, और प्रतिशत के मतलब का बताए हूँ आप मन ला, 1/100। ठीक, तो ये मेर आप मन लिख दव गुणा 1/100। ठीक है, अब का करथन, ये एक जीरो कट गे, ये एक जीरो कट गे, ये एक जीरो कट गे, और ये एक जीरो कट गे। ठीक संगवारी हो, आप मन हा, ये हा एकर बराबर चलत हे। ठीक है, एकर कुल बांटी गई टाफियों की संख्या के बराबर हमन लिखत हन, है ना। अब का का बचिस, एमेर 3 बचिस, एमेर कतका बचिस, 99 बचिस। ठीक है, गुणा 1 है, एला आप मन लिखव या मत लिखव। ठीक है, काबर कोई भी संख्या में आप मन 1 के गुणा करहू, वो संख्या के मान ओतके रही, एकर सेती ये गुणा 1 ला हमन नहीं लिखन। ठीक है, अब का कर देथन, ये 3 और ये 99 के का करना है, गुणा। चलो करो, 9 तिया 27। ठीक है, अब 9 तिया 27। ठीक, 7 के साथ एला जोड़ दो तो 7 और 2 9 और ये 2 के 2 कतका हो गए, 297। तो 297। ठीक है, ये 300 का रहिस हे, ये टाफी रहिस हे, 300 टाफी का 99% का करे रहेन, बांटे रहेन, तो ए मेर लिख दो, ए मेर हा टाफी। ठीक, तो का होइच, एक बार अउ समझे के प्रयास करो संगवारी हो। कुल हमन लिखेन, दिया गया है कुल लाई गई टाफियों की संख्या, कतका कन लाए रहेन, 300 लाए रहेन, और कुल बांटी गई टाफियों की संख्या, तो कते कन बांटे रहेन, 300 टाफी का 99% बांटे रहेन। ठीक है, ये प्रश्न म बोले हे। अब का करें, 300 के 300 लिखें, का मतलब गुणा 99 के 99, प्रतिशत मतलब 1/100, है ना। दो शून्य नीचे से कटाएं, दो शून्य ऊपर से कटाएं, का बचिस, 3 बचिस, और का बन गए, 99। और जब ये दोनों के गुणा करें तो हमन हा कतका पा गेन, 297। ठीक, तो 297 ह का ए, कुल बांटी गई टाफियों की संख्या है। ठीक है, बांटी गई टाफियों की संख्या कतका है, 297। अब हमन ला का पूछे कि बचे हुए टाफी के संख्या, तो ए मेर हमन लिख देथन, चूंकि बची हुई टाफियों की संख्या, ठीक है, तो बची हुई टाफियों की संख्या का ही, तो लाई गई टाफियों की संख्या, है ना, बराबर का रही है, लाई गई टाफियों की संख्या, ठीक है, ऋण बांटी गई, ठीक है, तो बांटी गई टाफियों की संख्या, ठीक है, आप मन एमेर लिख रहा कि लाई गई टाफियों की संख्या ऋण बांटी गई, आगे भी लिखना है आप मन ला टाफियों के संख्या, ठीक है। तो लाई गई टाफियों की संख्या कतका रहिस हे, 300, ठीक है, अउ कतका रहिस हे, 300, अउ बांटे कतका हन, तो 297, ठीक। अउ संगवारी हो, जब ये 300 में आप मन 297 ला घटाहू, तो आप मन में का मिलही, 3 टाफी, ठीक है। तो ये जो 3 टाफी है, यही ह का होहे, बचे है, ठीक। तो वो जो 3 टाफी है संगवारी हो, वही हरे आप मन के उत्तर, ठीक है। आप मन ला यदि थोड़ा समझे में परेशानी होइस होही, तो ये मेर ऊपर में लिख के समझा देता हूँ, ठीक। तो शुरू से समझाओ, का करें, दिया गया है लिखें, है ना, ओकर बाद कुल लाई गई टाफियों की संख्या 300 हवय, कुल बांटी गई टाफियों की संख्या कतेकन ला बांटे हन, 300 का 99% ला बांटे हन, ठीक है। तो 300 के 300 का मतलब गुणा 99 के 99 प्रतिशत मतलब 1/100, दो शून्य नीचे ले काटेन, दो शून्य ऊपर ले काटेन, का बचिस, 3 बचिस, ए मेरा 99 बचिस, दोनों के जब गुणा करे हो तो का मिलिस, 297। ये ह का हरे, बांटी गई टाफियों की संख्या। एकर बाद हमन ला का निकालना है, बची हुई टाफियों की संख्या। तो बची हुई टाफियों की संख्या ला हमन का करें, लाई गई टाफियों की संख्या मा बांटी गई टाफियों की संख्या ला का करें, हमन हा घटा दें, ठीक है। ये मेर ला आप मन ला एक बार अउ समझा देत हूँ, ठीक है। आप मन ला कुछ थोड़ा परेशानी होगिस होही त, बची हुई टाफियों की संख्या, ठीक है, बची हुई टाफियों की संख्या, ए हा का चीज के बराबर रही? ए हा लाई गई टाफियों की संख्या ऋण, ठीक है, ऋण बांटी गई टाफियों की संख्या, ठीक। काबर भाई, लाए हन तेन म यदि बांटे हन ओला घटा देबो तो हमन ला बांचे हे तेन ह मिल जाही। तो कतका कन लाए रहेन हमन? 300 टाफी लाए रहेन अउ 297 का करेन, बांट देन। अब 300 म जब आप मन ह 297 घटाहू तो आप मन बर बचही तीन टाफी, अउ यही हरे आप मन के उत्तर। तो आखिरी म आप मन लिख सकत हो कि अतः बची हुई टाफियों की संख्या तीन है। ठीक संगवारी हो, तो ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो ह हल होही। संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, समझे म कहीं भी परेशानी होही तो वीडियो ला आप मन रोक के देख सकत हव, जरूरत पड़त हे तो आप मन वीडियो ला दोबारा भी देख सकत हव। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ। यदि आप मन के समझ म आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नइ पढ़ सकय, ना ही कोई ट्यूशन क्लास जा सकय, ना ही ओमन कोई कोचिंग सेंटर जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके घर परिवार रिश्तेदार म कोई भी लइका होही जेन कक्षा छठवीं ल पढ़त होही, तो मोर ये वीडियो के बारे म आप मन ओला बताओ अउ ओकर माता पिता तक मोर ये वीडियो ला पहुंचाओ। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।